भैणी जाऊं था। के सामान मंगावै थी तू? बोरड़ मंगाऊं थी, वा वॉशिंग मशीन उस स्विच तै पहुंचती कोन्या। ठीक, और उबरण यो के करै तू? लोटे भर भर चा के पियोगी? तो और के करूं श्याणा, सारा दिन चाय चाय में तो रहना है। तू तो पागल हो रही है, अपणा होणा होंदा नै तो भी ना हो ले यार। कै साल हो गए ब्याह नै, अर मैं तो न्यू सोचूं हूँ, अनाथ आश्रम तै ल्यावां के कोई बाळक। पागल हो रहे हो के? भगवान पे भरोसा राख, हमनै भगवान बाळक जरूर देगा, निराश कोनी करां आपां नै। वो तो ठीक सै, बाकी ये चा चू ना पिया कर, किमे फल फ्रूट खा लिया कर, उस तै ही भूख मर ज्या है। बेरा के बात सै श्याणा, अगर हमनै कोई फल चाहिए ना, तो उसकी खातर हमनै मेहनत करनी पड़ेगी। ओहो, ठीक सै, मेहनत दीखगी, मैं ले आऊंगा, हैं? हाँ, ठीक सै, टाइम सर आ जियो। खा ली के रोटी? बणाओगी जिद खाऊंगा। मैं बणाऊंगी रोटी। वो बहू नै कह के गई थी रे, रोटी पो दिए तेरे बाबू की। मैं नाट गया उसनै, तेरस की बरती है वा। श्याणा, जब डॉक्टर ए नाट गए कि इसका बाळक कोनी हो, तो बरतां तै के हो जांगे? है क्यूं भगवानां नै भी बदनाम करो सो। कड़ै गई रे वा? गुंजन ए, उरै नै आ एक बै। हाँ माँ। तेरे तै न्यू कह के गई थी ना, अक तेरे बाबू नै रोटी दे दिए पो कै नै, पोई क्यां तै कोन्या? माँ, मैं तो पोऊं थी, बाबू ए नाट गया, फेर मैं मंदिर में चली गई। के ल्याई है मंदिर में तै? भर ल्याई झोली? अक हांडण का शौक हो रह्या था ना डक डक। क्यूं कांस करै है? चार रोटी पोणी तू पो ले। रोटी ये पोवेगी। अर किते बरत बरत ना रखण की जरूरत है। माँ, रोटी मैं ही बणाऊंगी। बाबू नै बोल्या मन्नै भूख कोनी, ज्यां तै मन्नै बणाई कोन्या। ए बेटी, तू क्यूं चून में हाथ दे है? आज, आज या बणा लेगी। मैं रोटी पो के देऊंगी तो इसनै गुमड़ा घिस के लाओगा। तो माँ, मन्नै तन्नै कही है कोनी कि मैं काम कोन्या करूं। भगवान की पूजा पाठ तो इंसान करे सकै है। बाबू, मैं ही बणा के लेके आऊं रोटी। इतनी स्याणी क्यां तै बण रही सै तू, हैं? के है? बण रही सै? बरती सै, क्यूं सरधा पै सवाल ठाण लाग रही है तू? कितनी आनंदलाल जाम कदे तनै, न्यू हांडैगी बांझ या। बरती सै या, धक्के तै हांडै सै, सूड़न की मारी। ले दे इसनै धड़ी पै कापड़ ए। माँ, गिट लेगी। इतने बड्डे बोल तो ना बोलो, तेरे बेटे की बहू सूं, अर बाळक होगा जब हो जाएगा, ऊपर आळे के हाथ में, मेरे हाथ में थोड़ी ना है। तू आगे नै हो ले, टिकड़े पाथ दे, नाड़ै खोल दूंगी तेरी ज्ञान की गठड़ी। ना। ज्ञानण। तू सत्संगां में धक्के खावै, जित तेरे तै कोई किमे कोनी बोलै। मन्नै कुण बोलैगा? जाम रख्या मन्नै तो। तो इस घर खातर कर दी हो किमे या भी। घणा हिमायत ना ले, ना सर पै बैठावै इसनै, दुखी पाओगा। एक बहू सै, दाऊं राख ले। ना, 20 एक ल्या तेरे छोरे कै। शर्म कोनी आंदी नै, आप तो धक्के खांदी हांडी जा है, फेर डांट भी इस पै मारै है। डिम्पल। हाँ चाचा। अरे जो बात सुणी है मन्नै, सही है के? रिश्ता तोड़ दिया अगल्यां नै? हाँ चाचा, अगल्यां नै सारी बातां का बेरा पाट गया। किन बातां का? बाबू गया था मर, पीछे तै माँ पाट आगी। ज्यां तै। बेटा, इंसान के करे होड़ करम बेरा ना कद आगे आ ज्यां। गलत वा करके गई थी अर भुगतना तो हमनै पड़ रह्या है। उसकी कोख तै जन्म ले राख्या है our new कही है किसे नै कि जो माँ बाप करेंगे, उसकी भरपाई तो बेटा बेटी नै करनी ही पड़ेगी। अरे क्यूं भरपाई करणी पड़ेगी? माड़ा मन मतना करै। देखिए, म्हारी छोरी में कमी थोड़ी है, और हो जाएगा रिश्ता। कमी इसमें कोनी, कमी म्हारे कर्मां में है। भाई, इब मैं इतनी दुबर होगी के, जो तू मन्नै टपाण पे लाग रह्या है? हो जाओगा आराम तै रिश्ता। तू बावली हो रही है के? भाई नै कदे भाण दुबर होया करै? ना दुबर होई है ना, तो तू टेंशन मतना लेवै, टाइम पे सारे काम हो जाएंगे। अंधेरी रात के बाद सूरज जरूर लिकड़्या करै बेटा। बेरा ना भी चाचा, म्हारी ओड़ का कद लिकड़ेगा। भगवान एक रास्ता बंद करै ना, तो दूसरा रास्ता खोल दिया करै। अर इब तो तेरा चाचा जीवै है, देखिए कितना सुथरा रिश्ता ढूंढ के ल्याऊंगा मैं इस खातर। बस तो चाचा, तेरे तै यही उम्मीद थी। जा नैना, चाह बणा दे चाचा खातर। ठीक है भाई। और किस तरह आणे हुए? छोरी आगे न्यू मतना रह्या कर, हैं? के करूँ, थम बताओ। एक तू ए तो सहारा सै बावले, भर ल्यो गालां नै भी मार ल्यो दो घूंट। अर मन्नै न्यू बता, उड़ै मंदिर में तू बाबू धोरै बैठी के करै थी? वा तेरी ताई धापली बतावै थी। कुछ ना माँ, मैं तो बस न्यू ही पूछूं थी कि मावस कद आओगी। ओए, बतावैगा के तन्नै? मांस कद आवैगी अर परणवासी कद आवैगी? तेरा खसम लागै है वो? माँ, इतना गंदा ना बोलो। मंदिर में जा रही थी, जाते मैंने पंडित जी तै पूछ ली, मैं कोई स्पेशल कोनी गई। वो पंडित तेरी माँ का लोग सै, जो बार बार में उसके धोरै जावै? तू एक काम कर, तेरे भाई नै बुलाऊं सूं आज, अर आड़ै तै चली जा, ना तो तू किसे नै लेके भाजैगी, डंकणी, म्हारा नाम कढवावैगी। माँ, मैं थारे घर की बहू सूं, थारे घर की इज्जत, अर तू उसनै उड़ाण लाग रही है। नू तो बता दे मन्नै, थारी खातर के कुछ नी करया? मैं उड़ाऊं नै के करूं? कदे तो तू कित्ते खड़ी पावै सै, कदे किसे गेला जांदी पावै है, कड़ै कड़ै तो रोऊं तन्नै। मैं तो मेरे छोरे नै दोबारा ब्याहूंगी अर तेरी रांद काटूंगी। जब थारे घरां ना गई, तो तेरे घेटी में गूठा दे के मारूंगी तन्नै। कमी तो माँ मेरे में कोई कोनी, आपनै तो कोई बात पा री है, अर जै तै मेरी गेला इतना जुल्म करो हो। मैं तो न्यू ए करूंगी, जब मेरे बेटे की ना मनाई नहीं चला सकदी ना, तो तेरा आड़ै कोई काम कोनी। माँ, कितनी बार कह ली, यो ऊपरले के हाथ में, मेरे हाथ में कोनी। क्यां तै कोनी? देगी जवाब? कोई जवाब कोन्या माँ। ना है ना, तो एक काम कर, घर कान्या हो ले, ये गोसे तो आपै उथल ल्यूंगी मैं। चल, तेरे भाई नै बुलाऊंगी अर तेरी रांद काटूंगी मैं। मन्नै किमे नी सै बन्नो की जरूरत है। छोरी कोनी आड़ै की, लत्ता गेर ले टाट पै। संदीप, तेरी भाण नै ले जा बेटा, म्हारी तो सारै बदनामी करवा दी इसनै। मौसी, एक तो थोड़ी सी सोच समझ के बोल, अर के बदनामी करवा दी? मैं तो सोच समझ के बोलूं सूं, इसनै बूझ के देख ले। तीसरे त्योहार तै मंदिरां में पावै है या बूझा कढवांदी, के बात भाई, भूत बड़ रहे हैं इसमें? मौसी, फेर मंदिरां में जावै है, पूजा पाठ कर आवै है, कौन सी गलत बात सै या? अरे इसी इसी बांझ जाके पूजा पाठ के मांगै? माँ, बांझ का अर मंदिर का के ताल्लुक? श्रद्धा तै मंदिर में कोई भी जा सकै है। घणे नाटक ना करै, लेगी नाटक करण लाग जाएगी। ये डोंडरे तो घणे आवैं हैं ना भाई इसनै। डर लो भगवान तै, किमे कोनी धरया इन बातां में। मंदिरां पै भी सवाल ठाण लागे थाम भी। मंदिरां पै के ठाया बाबू हमनै? हमने तो इस पै सवाल ठाया सै, मंदिरां तै किसने कह दी? मौसी, तेरी बात बड्डी, तड़कै दूसरी बहू आ जाएगी, उसकै बालक कोनी होंगे, उन्नै ढूंढ तै काढ देगी। अर तेरे छोरा में कमी पागी, फेर दे देगी जहर इसनै। भाई। इतने खोटे ना कर रखे हमने, सुणगी? भाई। जो तेरी भाण नै कर रखे। फेर गलती इसकी भी कोनी, भगवान पर विश्वास रख, आज नहीं तो तड़कै बालक जरूर देगा। अर जिसकै हों ना, उसके भी उल्टे ले ले, वो कितने काढ देगा। अरे हम बालक ना होंदे तो भी बर्दाश्त कर ल्यां, या तो जगह जगह म्हारी बेइज्जती करवांदी हांडै सै, क्यूकर डाटां इसनै? तन्नै या बात कई बार कर ली है, आड़ै चुप हो जाइए, के बेइज्जती करवा दी इसनै? कोई बात ना बाबू, माँ नै किमे ना कहो। माँ कै तो इस बात का मलाल है कि मेरे बालक कोनी होते। इन्नै तो बस या बात पा रही है कि मैं बांझ हूँ अर ज्यां तै मन्नै घर तै काढै। तन्नै ताते थांबे ला लिए, इब एक काम कर, लेके तेरे भाई नै अर आड़ै तै जांदी रह। इस घर में जगह कोनी तेरे खातर। कान खोल के सुन ले मौसी, एक तलाक तो जमा कोनी ले जाऊं। इस घर में ब्याही आई थी अर या आड़ै रहवैगी ठीक सै, के बालक हो अर के ना हो। कदे ले जा। जमा कोनी ले जाऊंगा। तू खड़े हो। के? माँ! चल। के बात है? घणी बड्डी चौधरी हो रही घर की तू। अरे के गोबर खागी फेर, या म्हारी ना मनाई ना चलावैगी तो। बाबू। तन्नै इसतै दिक्कत है, तू चली जाए घर छोड़ के। बाबू, माँ किस तरह चली जागी? ना, माँ जागी। फेर या जाओगे, तुम आगानी बोलण लाग रह्या। अरे तेरी तो लुगाई आखिर में, तू तो समझ ले इसनै। इस सूखे खुंड का के करांगे, जब म्हारा वंश बेल कोनी चालेगी? मेरे घर की बहू सै, अर या आड़ै रहेगी, अर कोई बोल के दिखाइयो। मौसी, इन जद्दियां में नाश हो जाएगा ढूंढ का, सोच लिए। हम करवाओगे बाण भाई, होवै तो कोनी। अरे यार ही नहीं के सपने। नाश तो कोनी होंदा। काला मुंह आई डंकणी या। नाश हो जा, ठीक ही ना हो जा। नाश होवैगा भाई, या कोनी लिकड़ै, मैं मरूंगी किमे खा पी कै नै। कहणिया कोनी मरया करै, दूसरयां नै मारया करै। अरे तेरै शर्म कोनी आंदी, आपकी माँ की पैड़ां पै चाल तू। ठीक सै बाबू, तेरे लिए अब चाल पड़ूंगा मैं तो, फेर किमे हो जाएगा। मौसा। मेरी और गाम में बेइज्जती हो रही है। के बेइज्जती होती भाई? लोगां कै 20-20 साल पाछै भी होंदे देखे बालक हमनै। इसकै कोनी होवै। हाँ, तू सै परमात्मा। सोचण लाग रे बुरा पे, भगवान कड़ै तै बालक देवै फेर। अरे बेटी, क्यों दुखी हो रही है? ना सुण्या कर इनकी। किसा गया फेर तेरा दिन? मेरा दिन बढ़िया गया तेरे गेल तो। अच्छा। हाँ। चिंता ना करे, तेरी जिंदगी बढ़िया कर दूंगा। अच्छा? फेर तू बता, तन्नै किसा लाग्या? अच्छा था। अच्छा था? फेर और? और ठीक ठाक। आजा करना फेर। के जी मत रह। पिटवाओगी के पहली बार में? कोन्या पिटवाऊं, बाबू तै कह दूंगी, फ्रेंड है मेरा। बाबू अर माँ घणे समझदार हो हैं। माँ तो है ही कोना। अच्छा? हाँ। के हो गया? मैं ना, ठीक। चल, ठीक है। चाचा, राम राम। राम राम डिम्पल। प्रीति कड़ै है? के बात होगी? बुलाई है उसने। प्रीति है? हाँ बाबू। ए डिम्पल के कह आई है? बैठ जा। बैठण आले काम कर राखे हैं इसने। के कर दिया इब? तन्ने कोनी बेरा? मन्ने के बेरा भाई, बताओगा जद बेरा लागेगा ने। आज इसने बाइक पे एक छोरा छोड़ के गया है, पूछो इसते कौन था। कौन था ये? कोई ना था बाबू, बस मैं आई हूँ, इसने जाणा कोन्या, झूठ बोले है यो। देख ले चाचा, मैं ए झूठ बोलूँ हूँ, आंखें देखी माखी थोड़ी खाई जा है। फिर मेरी छोरी झूठ बोल है के? अक बावली सै? अरे तेरै शर्म आणी चाहिए, तेरी बेबे लागे है यार, इसकी तू उड़ाण लाग रहा। मन्ने शर्म आणी चाहिए, मैं अपनी भाण की उड़ाऊंगा? अरे चाचा, शर्म कर ले, मेरे भी घर में एक भाण बैठी है। ये दिखण लाग रहा सरासर, कितना फर्क कर रहा है इन दोनों के बीच में। वा तन्ने इतनी प्यारी लागे है। चाचा, मेरी बात मान, मैं साची कहण लाग रहा हूँ, थोड़ा ध्यान दो इस पे। ध्यान तो देण लाग रहा हूँ, मैं थारे बारे में इतना सोचण लाग रहा, अर तम मेरी ए बेइज्जती करते हांडो। मैं गलत हूँ के चाचा? सही कहण लाग रहा हूँ तन्ने। गलत तो सही। आग तो तेरे जब लाग गई थी, जब इसका कॉलेज में एडमिशन करवाया मैंने शहर में। जद भी मैं नाट्या था। जब तक कहूँ हूँ, किसे की चढ़ती बेल नै देख के कोई राजी ना होया करे। ठीक सै भी चाचा, नहीं। ना मेरी छोरी इसी और ना मैंने इसे संस्कार दे रखे। आगे तै मेरी छोरी के बारे में कुछ कह दी ना डिम्पल, भूल जाएगा मेरा भतीजा लागे तू। ठीक सै, गलती होगी मेरे पे। ठीक सै। देख ले बाबू, तू तो इतना करण लाग रहा इनकी खातर, अर ये देख के के बोल रहा है। ये तू रहण दे, मतलब बड़ा के। इस जिसे 70 कुत्ते भौंके सै, तू अपनी पढ़ाई कानी ध्यान दिया कर बस। मैं तो अपनी पढ़ाई कानी ध्यान देऊं, पर समझा दिए उसने, आगे तै ना बोले। धमका तो दिया, जा कर ले काम। ठीक। बजरंग, ले रुपये दिए, लेबर वाले बाट देखे हैं, उनकी पेमेंट देनी है आज। कितने बंदे थे? 40। अगला हफ्ता तो 20 एक बंदे और चाहिएंगे, एडजस्ट करिए। ठीक सै, बुला दूंगा। बजरंग, किमे परेशान सा लगे, के बात है? परेशानी तो घर आली ही चल रही है यार, बस। के दिक्कत होगी? किमे बात सै? ना, बात वो तो के है, जो मेरी माँ है ना, वा तो न्यू चाहवै है मेरा दूसरा ब्याह हो जा, नाम ना चल जा म्हारी। फिर तेरी माँ गलत थोड़ी सोचे है, इस प्रॉपर्टी का वारिस तो उन्हें भी चाहिए। तो न्यू वारिस कित तै होगा? वा रांड तो पहले घर तै लिकड़दी कोनी, अर वा घर में रहेगी तो दूसरा ब्याह हो कोनी। समस्या में पड़ गए। आदमी जै चाहवै ना तो कुछ भी कर सके है। जै मैं किमे जुगाड़ बैठाऊँ तो रिस्क ठा लेगा? बालक खातर तो मैं किमे भी कर सकूँ। पैसा इसी चीज हो है जिस तै आदमी कुछ भी कर सके है। ठीक सै। थोड़ा हंस लिया कर। ठीक है। भाई। हाँ। मैंने नमकीन चावल बना दिए, रोटी बनाने का जी ना था, सांझ नै रोटी बना दूंगी। कोई बात ना, तो के बात होगी, चावल खा लेंगे आज। हाँ। डिम्पल रे। हाँ चाचा। काका, राम राम। राम राम बेटा। के बात रे, बुरा मान रहा है? ना चाचा, इसी तो कोई बात कोनी। अच्छा, तू बुरा मान रहा है, मन्ने बेरा नहीं पाटे। घर कानी भी ना आंदा तू। वो तो टेम सा कोनी लागदा, ज्यां तै कोनी आंदा। ले बेटा, बालक सो तम मेरे, अर थोड़ी बहुत कह दी तो उसमें कोई दिक्कत ना होनी चाहिए। अपने हो जब तो कह दियो हो। कोई बात ना चाचा, ये बात तो होंदी ही रहे। फिर किमे काम आए थे के तम? काम तो था है भाई, एक जिम्मेदारी जो उठ रखी है, वा भी तो पूरी करनी सै। जिम्मेदारी कौन सी? नैना के ब्याह की। छोरा देख्या सै एक। अच्छा चाचा, किसाक सै अर के करे है? अरे लाखां में एक सै, अर काम की तो बूझे मतना, मैं खुद उसके नीचे काम करूँ सूं। चलो चाचा, या तो बढ़िया ए बात सै। चाल पड़ो एक दिन, देख आवांगे उसने। देख के के आणा है, परसों उसने घर नै बुला ल्यूँगा, उड़े आ जाएगा, देख लेंगे दोनों एक दूसरे ने। ठीक सै, बुला लियो। चल ठीक सै तो, हैं? ठीक सै। अच्छा, मेरे चावल घाल दे। घाल लो भाई। सुणै है के? हाँ। एक काम था मन्ने। बोल। वो मेरे भाई की नौकरी छूट गई, आपके धोरै राख ल्यो, अगर कोई काम हो तो। मेरे धोरै उस खातर कोई काम कोनी। मैं तो चूल्हो में आग बाळ के नै अर उसने सिर कपड़ा दे सकूँ हूँ। आया गया खानदान, जब काम हो ना तो पायां में पड़ जांगे अर नहीं तो सिर पै आवैंगे। अब बोलण के लाग रहे हो? ठीक बोलूँ हूँ। क्यों, म्हारे कुणबे तै मेरे तै कोई गलती होगी के? गलती म्हारे तै हो रही है ना, जो थारे गेल नाता जुड़ गया। अच्छा श्याणा, आज म्हारे में कमी दिखण लागी, हम गंदे हो गए। दिखण कोन लागी, सै थारे में कमी। सही कहो, माँ के पैड़ां पै बडेर आळा चाल रहे हो। माँ की के करेगी? रांड मरे भी कोनी, दिमाग खराब राखै। हाँ गुंडू। बजरंग। हाँ। जो तेरी मेरी बात हुई थी भाई, वा मन्ने पूरी कर दी सै। अच्छा। हाँ, परसों आ जाइए घर नै, देख जाइए आके। ठीक। ठीक सै। देख ले भाई डिम्पल, अपणी सारी तसल्ली कर ली। काम की तो मन्ने बता ए राखी तेरे तै, ठेकेदार है, लेबर के ठेके लिया करे। तो मन्ने के तसल्ली करनी होती चाचा, थम जाणो हो इनके बारे में, अर थमने पूछनी हो किमे मेरी भाण तै तो पूछ ल्यो। ठीक सै। फिर रियाज आपकी भिवाड़ी है जी? हाँ, भिवाड़ी में रह सै। ऊँ भी इसके माँ बाप बचपन में ही मर गए थे, तो गाम में यो किसके सहारे रहता? Our new भी वो कहा नहीं करे, आदमी जित रहण लाग जा, उड़े उसका रहण बसेरा हो जा है, है ना? चाय बना ले बेटा। न्यू है जी, म्हारे धोरै सुक्की पाक्की छोरी है, किमे लेणा देणा हो बता दियो। वा बात सारी बता राखी है मन्ने। ऊँ भी इसने क्यां चीज की जरूरत सै कोन्या, भगवान ने भतेरा रुपया दे राख्या है। देखिए, अपनी नन्ना मौज मारेगी। चलो, मेरी तरफ तै तो रिश्ता पक्का है। हाँ भाई बजरंग, ठीक सै ना? जाके भुजिया भाजिया तो घलवा दे। जाऊँ। मेरी बात सुण गुंडू, बात में आड़ जेड़ा पड़ेगा। इतनी इतनी बात लुको ली, स्यामी तो आवेंगी। अरे किमे भी ना होवे, तू तो खामखा की भड़क ले रहा है। एक तो बालक हो जा है, जब बालक अपने हाथ में आ जाएगा, दबा दूंगा तलाक, के मेरे पिए तो लागेंगे। ले जाऊं कुड़ा का ब्याह करके ना। एक झूठ और बोल देंगे, कह दिए पड़ोस आले गाम में लेबर का ठेका मिल लिया सै, रहने का ठिकाना कोन्या, रह जाइए फिर आगे, कोई ना नाटे। फिर खामखा की चिंता, कुछ ना हो, सब ठीक होगा। ठीक सै। के अड़ंगा खाण लाग रही तू? अड़ंगा दिखै तन्नै, रपिये लाग रहे बेर सैं। इसे बेर होया करै के? और के, असल तो बांदर नै के बेरा अदरक का स्वाद का। म्हारै होंदे कोनी, तेरे इलाका है, थारे टिब्बियां में होंदे होंगे उड़ै। हाँ, ये बात सही कहो, मेरी बेबे आई थी, वा ले आई थी। वो बजरंग 10-12 दिन हो गए, भाजदा घर नै आवै है, ना ढंग तै बात करदा, के चाल रहा उसके मन में? के चालै था? 70 काम हो अगले नै, तेरा बेरा ना क्यूकर फतूर बड़्या रह दिमाग में, भाजदा सा है, भाजदा सा। एक पां घर नै रह, एक बाहर नै रह है। पहला तो इसा कोन रहा करदा वो, काम तो पहला भी करे है। क्यों? पहले क्या तो कोन जाया करदा, तड़के जाया करदा, सांझ नै बड़्या करदा, इब भी वो ए काम है। वो तो ठीक सै, रात नै रुकण आला काम तो कोन था उसका। फिर ठेके ठेके का इसा ए काम होया करे सै। बहमी आदमी तू, मोस्यां तै काम चाल्या छोरे का, इब तू बिंजकी मार दे। अरे आजकल इसा ए काम सै, बालक नजरां में रहना चाहिए। तू बात कर लिए उसतै, मेरे तै तो बात करदा कोनी। ठीक सै, तू तो हमेशा ही चुरगली बात राख्या कर, तेरे धोरे तो बैठणा ही गुनाह सै। टाल करूंगी तेरे धोरे बैठण की, न्यू कह दिया करे नै। फिर बालक की चिंता भी नहीं करूं। हाँ बोल, बाहर नै क्यां तै खींच के ल्याया सै? चाचा, यो बटेऊ उड़ै रह घर नै अच्छा थोड़ी लागै है। फिर के बात होगी? अरे यो भी किमे सोच के आड़ै पड़्या सै। न्यू बता, यो तो चल्या जा काम पे, या छोरी एकली उड़ै के करे, इसका भी जी लाग्या रहेगा। थारी बात तो सही है, लेकिन न्यू बताओ, गांव समाज के कहेगा? अरे आग लगा दे नै गांव आळां कै, अपणी छोरी तो सुखी रहेगी। अरे यो तो तेरे बारे में भी सोचण लाग रहा है। इब न्यू बता, नैना ना होए, तन्नै रोटी बणा कुण खुआवे, हैं? तन्नै भी तो सुख हो रहा सै। ठीक सै भी चाचा, थमनै जिसा अच्छा लागै। तो बिना काम की बात ना करया करे, मन्नै जो कुछ करया सै सोच समझ के करया है, अर अगले नै बात कर रखी है। थोड़े दिन पाछै प्लाट लेके उड़ै मकान बणा लेगा, उड़ै नै रहण लग जाएगा। मैं तो बस गांव राम की सोचूं था। ये दिमाग नै कम चलाया कर, अपणा घर देखे ना तू। नैना। ल्यो, आज इसमें ले जाओ रोटी, वो दूसरा टिफिन काका का जा रहा है। थैली में तो घाल्या और इसने, पागल है। गाड़ी में ना धर लियो, किसने दिखे है। आप वाली बात नै हमेशा ऊपर रखेगी। सुनो, परसों का मेरा बर्थडे है। अच्छा? फिर? शर्माओ ना, नू तक ही लेणा है। चाहिए तो मन्नै कुछ भी कोनी, बस तम टाइम पे आ जाइयो, किते बाहर चालेंगे घूमण। अच्छा, के पसंद है तेरे? थमने इतना भी ना बेरा लाग्या, खुद ले आइयो अपनी मर्जी तै कुछ भी। अच्छा। बस थारे तै मन्नै बताई है कि बतानी जरूरी होवे है, ऐन टाइम पे बता दूंगी तो मेरा गिफ्ट भी ना आवे। इब तम सोचो तो के 2 दिन के, के गिफ्ट लेके जाऊं। गिफ्ट तो भाई के कोन तेरे पर, तू नू बता पहली, वा ए बनवा दूंगा। खुद सोच लो। चलो, किमे न किमे बढ़िया ए बनवाऊंगा। मन्ने इंतजार रहोगा अपने गिफ्ट का कि तम मेरे ती के सरप्राइज दोगे। ठीक सै, तो परसों बेरा पाटेगा। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है। अरे, आ जा रही थी तू? कोई डर हो गया मन्ने टोंदी ना? माँ। वो छोरा के बाहर लिकड़न लग गया? तेरे तो पाए को डटे ना घर में। पर लागेगी तेरे तो घणी बड़ी बड़ी। क्यां तै ठा हो बहू पे? इसने बूझ दे ले, 2 घंटे हो गए टोंदी ने। कड़े जा रही थी, हाँ? बाबू, बिटोड़ा लाण जा रही थी, उसमें टाइम लग गया। और माँ थी नहीं, माँ काम जा रही थी। घणी शाणी ना बने, समझ में आ गई तेरे? फिर घर का ही तो काम करे थी। बहाने चाहिए तने बाहर हांडण के डक डक। डाकणी सी तू। एक बात कहूँ माँ, तू मार ले, जब आपका जी भर जा ना, मन्ने बता दियो, और आपके कलेजे ने शांति जरूर पड़नी चाहिए। मेरी देवी माई, एक काम कर दे, तू मेरा घर छोड़ के लिकड़ जा, मन्ने शांति मिल जा। जी लेण दे हमने माँ बेटे ने किते। ना माँ। डंकणी तू। यो घर तो छोड़ के कोनी जाऊँ मैं। चली जागी। आड़े तो मेरी अर्थी जागी माँ, मैं नहीं। इतनी जबान क्यां तै लड़ा? क्यां तै मारण री बहू के, शर्म कोनी आंदी तने? इसने शर्म कोनी आंदी, कितनी बोलण लग रही है मेरे स्यामी। या तो किमे कोन बोलदी, तू ए कोन डटदी। बताऊं तन्ने भी। मन्ने बताओगी? मेरी सुसरी, सारे एक लपेटे ले लिए। सही कहूँ हूँ, तू ए तई मात ले इसकी। ना मैं ना सांझ पहले काट दूं, मन्ने तै शकल तै अच्छी कोन लगदी। मर ले भीतर नहीं बे, अक बजवाओगे खूंड म्हारा। कोनी बसण दे या, हर रहा। तन्ने भी तमाशे दिखाना मजा आने लग गया। अरे। हाँ। 3 महीने हो गए बेटा ब्याह ने, किमे आस सै के बहू की? भाई, तेरा बाबू का अर इस बहू का पूरा पूरा शक सै। कान कुळासे राखे हैं। अर तेरा बाबू बूझे भी था मन्ने आज तो। न्यू कहता है, छोरा कड़ै रहण लग गया, थोड़ा चुकसाई में रहिए बेटा। एक वो बालक सीळक हो गया ना, फिर तो मैं इन्हें देख लूंगी, बना दूंगी रेल इनकी फिर तो। तो मकान तो लग रहा, इन्हें बता भाई, काम ज्यादा है। मन्ने तो कह दी थी, काम ए इतना छोरा का, तेरा बाबू तो धमका दिया था मन्नै, वा बहू बोले ए कोनी। अर इसनै मैं काढूं कलमुही नै, तो के नाम लेके काढूं, या लिकड़दी ए कोन्या घर तै। पड़ी रहेगी सुसरी, ना मानती तो के इलाज सै? वो ही तो कहूँ हूँ, भगवान सुन ले ना तेरी, तो फिर मार दूँ धक्के इसका। बस ध्यान रखिए बेटा, तू चुकसाई तै रहिए थोड़ा। देख बाबू, आज के टाइम में लड़कियां जो गलत कदम उठाण लाग रही हैं, मेरा दिल ना मानता कि मैं वो कदम उठाऊं। अर इस तै मैं प्यार करूं, अर यो भी, हम दोनों एक दूसरे तै शादी करणा चाहवां। तो ज्यां तै मैं इसनै घरां ले आई, जै आपकै पसंद ना है ना, तो हम इस रिश्ते नै उरै ए खत्म कर द्यांगे। बस आपकी इजाजत की जरूरत है। आज मन्नै फकर है अपनी परवरिश पे, अक मेरे घर नै इसी बेटी पैदा हुई। अर बेटा, आज तक इसा होया है, जो तन्नै चीज पसंद आई हो अर मन्नै ना दवाई हो? मन्नै भी अच्छा लग गया। बाकी के करया करे बेटा? वैसे तो जी मैं प्रीति का ही क्लासमेट हूँ, पढ़ाई चल रही है, बट खाली टाइम में मामा के मेडिकल संभाला करूँ। बढ़िया है, आदमी नै अपने आप में सक्षम होना चाहिए। बस नू है जी, उड़ै पढ़ाई चल रही है, आड़ै एक्सपीरियंस हो जाएगा। घर में कौन कौन है? घर में तो जी कोई कोनी। शुरू तै मामा नै पाल्या हूँ, मामा के रह्या हूँ, उस्से नै परवरिश करी मेरी तो। मैं इब बेरा ना किसे किसे सवाल पूछण लग गया। एक काम करिए बेटा, अपने मामा नै भेज दिए, मैं बात कर लूँगा उस गैल। ठीक है। अर तू के मेरे मुंह कानी देखण लाग रही है? पहली बार आया है घर नै, जाके मेरे चाय पाणी बना ले। बाबू, यो चाय ना पिया करै, कॉफी पिया करै, मैं कॉफी बना ल्याऊँ। बना ले। अरे बेशरम, तन्नै जम्मा शर्म कोनी आई, हैं? क्या कर दिया मन्नै? तन्नै मेरी भाण की जिंदगी खराब कर दी, और क्या करेगा? मन्नै क्या कर? अरे, इतना बड़ा खेल खेला तन्नै म्हारे गैल, हमने कितना विश्वास करा तेरे ऊपर है? काका, भाई, के करण लाग रहा है तू? तू परे नै हो जा, समझ गई ना? तेरा दूसरा ब्याह हो रहा था, बताई क्यां तै कोनी? अरे ब्याह ब्याह के, तू तो अनाथ बतावै था अपणा आप नै। तेरे तो माँ बाप भी हैं, बहू भी है। के कहण लाग रहे मेरे भाई? बोलते क्यों कोनी तम? इब के बोल लगायो बेशरम? डट जा रे, इब तो इस तै कोर्ट में मिलांगे। धक्के मार के काढ इसे घर तै, सजा दवावां इतने। मर जा किने। चल, चल। इतनी उम्र हो ली डिम्पल, आज ताईं माणस पिछाणण में कदे गलती नहीं करी। मन्नै नहीं बेरा था इसा लिकड़्या होगा। इब नू बताओ, थमनै तो गलती कोनी करी, लेकिन मेरी भाण की जिंदगी, उसका के? मेरी के किमे ना लागती है वा? किसी बात करण लाग रहा है तू? चाचा, एक जी करै है कि मैं मर जाऊं। बावली बात ना करया करै। इब जो हो लिया सो हो लिया। म्हारा किमे जोर थोड़ी चाल सकै है। पर बेटा, मेरी भाण नै रोंदी नै कुकर देखूं मैं? समय का मरम सारे का भर दिया करै। मेरे तो बस इब एक बात समझ में आवै है, छोरी की जिंदगी तो खराब हो ली, पर इसनै हम दोबारा बणा भी सकां हां। फार्म सै मोटी। देख, तलाक तो हमनै दवाणा सै, थोड़ा टाइम और काढ द्यां, जितने पैसे खींचे जा उतने खींच लेंगे। छोरी के पेट में बाळक बता देंगे इसका, इसकी नाड़ ना मोड़ै फिर। सोचै मतना, मान ले काल छोरी का ब्याह भी करांगे हम, तो खर्चा भी चाहिएगा, कितना होगा, यो देगा। देख ले चाचा, जो करणा है, मेरा तो दिमाग काम करता कोनी। मैं तो जम्मा ही पागल हो लिया। मेरे बाळक सो तम, मैं गलत थोड़ी सोचूंगा। मैं जिस तरह कहूँ, बस उस तरह करते रह। देख, फिर तू वारे न्यारे हो जाएंगे। ठीक सै चाचा, थमनै जो अच्छा लागै उस तरह कर लो। जा, नै परा हो कै सो आराम तै। मौसा, जो मन्नै फोन पर बात बताई थी ना, वा साची है। यो बना रहा था मन्नै पागल है, ठीक सै इसतै बूझ ल्यो। संदीप, इसी बात होंदी, हमनै भी तो बेरा पाटै रे। एक बात बता मौसा, बाहर खड्डे खोदी जा, तब इननै के बेरा पटेगा? वो तो मेरे ती किसे आदमी नै बताई कि थारा बटेऊ न्यू न्यू काम कर रहा है। इसा ए तो बेहुदा हो बताणिया अर इसा ए सुणनिया। सही कहे मौसी, हम बेहुदे अर तम सां। हम तो सां ए। अरे तू चुप चाला बैठ्या, यो के कहण लाग रहा संदीप, साच सै अक झूठ है? बाबू, थमनै बेरा ए है, झूठा है यो। भाई! ओ संदीप है! मारूंगा लात। भाई। खोट तेरे में है, अर फेर भारतीय गलत बताण लाग रहा तू। तो तू जबान तै बात कर ले, हाथ क्यों चलावै इतने? घणे चालै है। रे, रे, जबान के तम सो। जीजा सै तेरा यो, कोई बराबर ए कोनी। क्या कहा जीजा? इसे इसे नकम्मे काम करेगा तो। और तेरे तै बड्डा सै, शर्म कोनी आंदी तन्नै? कि बड्डा था ना, उतनी शर्म कर ली, इब शर्म कोनी करूं। मेरी बेबे की जिंदगी खराब कर दी इसने। तेरी बेबे सै जिंदगी खराब करण की। तो किमे न किमे देख्या होगा इसने, जिद्दे कहंदा होगा अगला। तेरा तो जाम्या होड़ा है, तू तो भरोसा कर ले इस पे। और आनंद लखा दे, तेरा यकीन नहीं होंदा ना, इसने ले चल यार, मैं चल लूंगा। बोल, वो आदमी ले चल लूं, दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा मौसी। दुनिया तै आग लगाणी सै, जो ये दूसरा ब्याह कर रहा होंदा ना, तो आड़ै कोनी रहवै इसके धोरै। गेली तेल तू गेरै है, कम है, ठीक सै। बताऊं के तन्नै? चल रही हो। तोड़ दूंगी थोबड़ी तेरी, मैं बीच में ली सूं तो। क्यों मेरी बेइज्जती कराण लाग रहा है? साची बता दे, बात के है? बेइज्जती तो बाबू ये करावै हैं, मैं तो अपणा काम पै जाऊं हूं और घर नै आऊं हूं वैसे। मन्नै नू लागै है, थारी माँ बेटे की एक रह है। म्हारी किमे रह कोनी नै, हमनै टळ द्यो। कोई बात कोनी मौसा। जो किमे कहवै है ना, उसे के गेल हो ले हैं। सुन ले बे, मेरी बेबे ले जाऊंगा और कोर्ट में केस करवाऊंगा। जे दोनों जने नहीं हांडे तो भाज दे, भाज दे। ना, मार। छोड़ दे। अरे ना रे, हाँ। छोड़ के तू। मार, डरता कोनी। छोड़ दे, छोड़ दे। अरे छोड़ दे ना। डरता हो। भाई, मैं तेरा घर तेरे घर ना रहा हूँ ना। मार सके, बाहर तो घर में का तू मारण लाग रहा है इसका। क्यों लड़ाई करण लाग रहा तू? सच्ची कहंदी, मारण भाजेगा। बाबू। चल रे। समझाओ इन्हें। ये तो मैं समझाऊंगा, बाबू के समझावै? ए, तू जा ना कने। मन्नै सारी जांच पड़ताल कर ली। तन्नै बेरा है सीआईडी कित तै लाग री थी? तेरे साले नै बताई है सारी बात। संदीप नै? हाँ। चिंता करने की कोई जरूरत कोन्या, मेरी बात हो ली उनतै। अर एक बहुत बड़ी खुशखबरी है। खुशखबरी क्या होती? तू बाबू बनने वाला है, तेरा बालक सै उसके पेट में। बालक सै? हाँ। मेरा कदे जिक्रा तो कोनी करया उसने। जिक्रा क्यूकर करे थे? कल चक्कर खा के पड़गी, डॉक्टर के लेके गए ना, जब बेरा पाटी है। तू सच कह है कुंडू? मन्नै झूठ बोली आज ताईं? अर वे तो गिरवावैं थे बालक नै, हाथ पां जोड़े हैं मन्नै उनके आगे जब माने हैं जाके। यो तो ठीक करया तन्नै। बस एक शर्त सै उनकी। के? ये बाप बण्या है तो कीमत भी चुकाणी पड़ेगी। 9 लाख रुपये लागेंगे, महीने का 1 लाख। 9 लाख? बालक होए पाछै बालक नै राख लिए तो तेरा तलाक करवा दूंगा, आगे तेरी मर्जी है। ठीक सै, मिल जाएंगे। ठीक सै तो। और किमे काम तो ना था? ना, ना, कल दे दूंगा लाख रुपये तो, हाँ? ले आइए। माए, ए माँ। हाँ भाई। तेरी बहू के पेट में बालक सै। हाँ? हाँ। ये तो बहुत खुशी की बात है बेटा। सुणै है के? हाँ, के कह थी? उरे नै आ। तू बता, के कहता उदने? इसका ब्याह हो रहा है? हाँ, हो रहा है। इसकी बहू के पेट में बालक सै। शर्म कोनी आती तन्नै ओड़ बात कहंदे नी? इतनी बड़ी बात और आपने मेरे तै छिपाई क्यों? क्यों? मेरे प्यार में कोई कमी रह गई थी के? परण मर ले ना, बना दूंगा प्यार। एक बालक तो दे कोनी सकी। सही है। प्यार वाली। तू ए तो कह जोगी कोनी थी, इसी थी तो इसकी वंश बेल चलावै रे, क्यां नै दूसरा ब्याह करना पड़ा रे इसनै? औरत कोनी माँ तू, औरत के नाम पर कलंक है। जब घर में बहू रही अर इसने तू न्यू कह तू दूसरा ब्याह कर ले, मैं कित जांगी माँ? और इसने कर भी लिया, सब तेरी वजह तै होया माँ यो। तो के गलत है? भीतर नहीं मर तू। कोनी मरती, लगा तू आज। मन्नै तू देवता बना के मंदिर में पूजा था। पर आज तू इस लायक नहीं, मन्ने घिन आवै तेरे में तै। अरे मैं तो इब भी देवता हूँ, तू है डाकण है, किमे कर कोनी सकी। इसकै इब भी समझ में कोनी आंदी। के समझ में आओगी माँ? तू अपणा आप नै औरत मानै है के? क्यों, औरत क्यों नहीं मैं? जब किसे की नाम नै नहीं चला सकती, यो खड़ा कोढ सूखा खूंड, इस बरगी है तू, तेरे कदे पत्ते ना लाग सकदे। अरे। औरत तू भी कोनी, किसे की बददुआ लेण लाग रही है अर भुगतना पड़ेगा तन्ने। ठीक सै, मैं भुगत लूंगी। मेरे ती भगवान पोता दे देगा ना, उसे में न्याल हो जांगी मैं तो। अर इसने काढ दे। 16 कर्म करे उड़े। हाँ, थम भुगतो सुसरा बहू। चल माँ। थोड़े दिन की खुशी है। मैं कित जाऊं बाबू, मैं तो दूसरा ब्याह करया, उसकै बाळक भी हो गए। यो भगवान ने मेरे गेल इतना गलत क्यों कर दिया? खड़ी हो बेटी। ना बाबू, यो घर कोनी मेरा इब, यो घर किसे और का है बाबू। ये मन्ने भी कोनी बेरा था इस बात का। ना बाबू, माँ ने बेरा था पर माँ ने बताई नहीं। बाबू, तू मन्ने बता, लुगाई बाळक पैदा कर सके, जब उसने घरां राख सके के मर्द? इतने लुगाई घर में रह नहीं सकती के बाबू? अगर कल माँ गेल यो काम होया हो, तो माँ ने के आप घर तै काढ दे। अरे, के बात है? कती फिरी है के घर तै? तू सारी बातां छोड़, मन्ने तेरे तै बात करणी है जरूरी। हाँ, बोल। वा मेरे ताऊ वाली लड़की कोन्या नैना? नैना, वा एक मधरी, थोड़ी कम हाइट की। रुक जा यार, तन्ने सारी हाण मजाक भाए जाए के? अच्छा, सॉरी, आज तो तू सच में सीरियस है। बता, के बात होगी? यार, नैना की जिंदगी खराब होण लाग रही है। मतलब? मतलब, उसका ब्याह करया था, अर जिसके गेल ब्याह करया था ने, वो पहले तै ही शादीशुदा है, अर उसने बाळकां खातर ब्याह करया था। अर या बात मेरे भाई होरां ने बेरा लाग गया, तो वे इब तलाक करवावे हैं। हाँ, तो फिर दिक्कत के है? सही है, छोरी की जिंदगी बर्बाद थोड़ी नी करनी है, होण दो तलाक। दिक्कत या है, मेरे बाबू ने एक और झूठ बोल दी इब। मतलब? मतलब, जो जिसके गेल ब्याह करया था ने, उस तै न्यू बोले कि नैना के पेट में बाळक सै, अर हर महीने के 1 लाख रुपये के हिसाब तै 9 महीने तक 9 लाख रुपये देणे पड़ेंगे, जबकि उसके पेट में बाळक है ही कोन्या। अर बाबू होर न्यू सोच रहे हैं, तलाक तो होणा है, क्यों ना पीसे ऐंठ ल्यां। यार प्रीति, वाए बात है, खुद पे बीते। तू मेरे गेल चल, आजा। के हो गया? आज मेरे गेल आजा। चल। फराटे, तू पागल बात करण लाग रहा है। तो मैं अपनी इसी तिसी कह दी, अपने कोन्या बस का। के बोलण लाग रहे तू? के बात होगी बेटा, क्यों लड़न लाग रहे हो? देखो अंकल जी, जो कुछ अपने बीच होया, सब किमे भूलना पड़ेगा आपां ने। देखिए बाबू, के पागल बात करण लाग रहे हो? तन्ने पागल लागे है, ये भी मेरे घर क्यां का आ रहा होगा, मन्नणा पड़ेगा मन्ने। तन्ने तो ब्याह की जिद लगा ली। ओ बेटा, मैं समझा कोन्या, किस बारे में बात करण लाग रहा था? अंकल जी, बात करण लाग रहा हूँ म्हारे रिश्ते के बारे में। जो होया वो खत्म, मैं इससे ब्याह कोनी कर सकता। थारी म्हारी राम राम। ब्याह ना कर सकता? क्यों बेटा, के बात होगी? के गलती होगी इसतै? इसतै किम्मे गलती कोनी हुई अंकल जी, मेरा मामा मना करे है, और जिसके मेरे ऊपर इतने एहसान है, अक मैं पाल्या पोस्या ओड़ करया, अगर आज मैं उसके ऊपर तै हो गया, तो फिर काल नै इस खातर भी बदलण में मन्ने वार कोनी लागेगी। इसा काम कोनी करूं मैं। तेरा मेरा रिश्ता आज तै खत्म है, संभालो अपनी ने। फराटा, के बोलण लाग रहा है? मैं तेरे बच्चे की माँ बनण आली हूँ। बाबू, समझा ना इस तई। फिर के बात होगी? सौ ढाल के इलाज चल रहे हैं, गोली लिया हुआ तेरा बाप। ओ बेटा, किसी बात करण लाग रहा है? अरे मेरी इज्जत, उसका के होगा? क्यूकर मैं लोगां तै मुंह दिखाऊंगा रे? अंकल जी, कौन सी इज्जत की बात करण लाग रहे हो, जिसका लोगां ने बेरा ही कोनी? अर घबराओ ना, जो खर्चा लगेगा वो मैं दूंगा। आजकल पीसे में सब किमे मिल जा है। पैसा गैल तोलेगा तू मेरी इज्जत ने? खरीदेगा मेरा मान सम्मान? खरीदेगा मेरा प्यार इसके कहने? ऊंचा कूद ले अंकल, चाहे नीचा कूद ले, मेरा पहला फैसला आखिरी फैसला है। इब ब्याह कोनी करूं तो कोनी करूं। तन्ने अपना फैसला सुना दिया ना, इब मैं भी सुणाऊं सूं। गिरवा दे इस बाळक नै। बाबू। कोई जरूरत ना है गैल जाण की, अर ना ही गैल ब्याह करण की। बाबू, मैं ना गिरवाऊं यो बाळक, यो मेरे प्यार की निशानी है। नहीं, बाबू के प्यार तै बढ़कै हो गया ये सब कुछ, हैं? सब कुछ ये हो गया? हाँ, हो गया बाबू, मैं ना गिरवाऊं। मैं चालूं। बेटा, बेटा, ले, तू मेरा मार ले रे, पर न्यू मतना कर। अरे, ये गाम में नाम सै मेरा, सबके माटी मिल जा बेटा, मैं तेरे पां पकड़ूं रे। के मिल जाए अंकल माटी में? जिक्रा किस चीज का करण लाग रहे हो आप? तन्ने सोची के उस बेटी की इज्जत के बारे में? चंद रुपया खातर अर उसकी कोख नीलाम कर दी तन्ने। तेरी बेटी तो बेटी, अर किसी और की बेटी रपिये कमाण का जरिया। अर के औकात है तेरी? थारे परिवार में कोख का 9 महीने का किराया 9 लाख होगा। 12 लाख दूंगा मैं, 12 लाख। गिरवा दे। बेटा, होगी गलती मेरे तै। मैं भूल गया था कि वा भी मेरी बेटी सै। जब अपनी बेटी के ऊपर आई बात, तै मेरे समझ में आ गई। बेटा, नू ना कर रे। तू कहेगा ना, मैं जाकर उनके पायां में पड़ जांगा, नाक रगड़ दूंगा उनके स्यामी, पर अपनी बेटी नै इस हाल में ना देख सकता। मतना करे यो जुल्म। हाथ जोड़ के शर्मिंदा ना करो अंकल, अर ना ही इसके पेट में कोई बाळक बाळक। सही कहा बाबू। लेकिन एक बात हमेशा याद रखियो, अमीर की गरीब की इज्जत दोनों की बराबर। माफी मांगी जा उन पे तो माफी मांगो, ना तो उस बेटी नै नीलाम होण तै बचा लो। हाथ जोड़ कहूँ लाडो, राखिए तू ख्याल, मेरी जग में न्याड़ झुकाइए ना। बजरंग, ओ बजरंग। हाँ जी, आप कौन? कुंदू। बजरंग, जाणा है जी मन्नै। के बात होगी? एक गलती का प्रायश्चित करण आया सूं। गलती कौन सी? वो चल, साइड में चल के। ना, आज साइड में ना जाऊं। साइड में ले जाण आली गलती पहला हो ली मेरे तै। इब जब मेरे ऊपर बीती है, जब मेरी आंख खुली है। के गलती होगी जी आप पै? और क्या प्रायश्चित करना चाहो हो? बजरंग की जिंदगी खराब करण का प्रायश्चित। मेरी जिंदगी? हाँ, तेरी जिंदगी। तेरा दूसरा ब्याह करवाया। तो वो तो मेरी मर्जी थी, मन्नै बाळक चाहिए था। अरे पापी, तन्नै जमा भी शर्म नहीं आई? बाबू, पापी क्यां तै सै? अरे तेरा पहला ब्याह हो रहा और फिर इसने ब्याह करवा दिया। डट जाओ जी, यो सारा खेल मन्नै रचा रख्या था। सब कुछ मेरे धोरै पैसा के लोभ में होया। मन्नै अपने भाई की छोरी, उसकी जिंदगी बर्बाद कर दी। बजरंग नै जब मेरे तै बताई कि इसके घर नै बहुड़िया के बाळक ना होंता, तो मेरे मन में एक लालच आ गया अक मैं आड़े तै रपिये बणा सकूं। इसकी दौलत देख के मेरा दिमाग खराब हो गया था। फिर मन्नै षड्यंत्र रच्या, बजरंग का अपने भाई की छोरी गैल ब्याह करवाया। और जब इसका पर्दाफाश हो गया, उन्नै बेरा पाट गया कि इसका ब्याह हो रहा है, तो मन्नै दूसरा गेम खेल्या। उसके पेट में बाळक बता के इस तै रपिये ऐंठे। वो बाळक आली बात झूठी थी? हाँ, कोन्या था उसके पेट में। नन्ना के पेट में बाळक कोनी? कोन्या था। इतना बड़ा धोखा, शर्म नहीं आई तन्नै? तो थामनै भी धोखा करया था, थामनै भी यो ही मिलेगा। रुपया के चक्कर में इतना अंधा हो गया। म्हारी तो मजबूरी थी, इसकी क्या मजबूरी थी? किसी की आत्मा दुखाना मजबूरी है? उस कानी देख बिचारी कानी, कुकर रोई है वा। गलती इसकी कोन्या जी, गलती हमेशा बढ़ावा देण की होया करे। मन्ने इसतै बढ़ावा दिया अर यो मेरे जाल में फंस गया। पर जब मेरे ऊपर बीती, बीती तो के थी, मेरी छोरी भी किसे छोरे तै प्यार करया करती। उनने बेरा पाट गया होगा, उनने मेरी आँख खोलण खातर मेरे गैल भी एक खेल खेल दिया। जब मेरै महसूस होई ना जी, जब आया हूँ थारे घर ने। बजरंग, हो सके तो मन्ने माफ कर दी। बस बेटा, तन्ने इसा घटिया माणस मिल्या। अरे मैं और बेहूदी करवा दी तन्ने तो गेल ए। माँ, किसे ने साची कही है, जिसा होगा ना, उसने दूसरा भी इसा ही मिलेगा। आप ही अगर किसे के राह में कांटे बोवांगे ना, तो उन पै आप ही ने चालना पड़ेगा। जिसी करी आप ही ने, उसा फल मिल गया माँ। सही कहा बेटा, भतेरी आत्मा दुखाई इस बहू की, बालकां के चक्कर में, फिर भी हम तो पार कोनी उतरे। बाकी माँ, एक बात का तो बेरा पट गया, जो किस्मत में लिख्या होगा ना, वो ही मिलेगा, चाहे कितना ही जोर ला ल्यां। सही कहा बेटा। चाहे किसे गेल धोखा कर ल्यां। बेटी, मन्ने माफ कर दे, बहुत बड़ा धोखा कर दिया मन्ने तेरे गेला। मन्ने तो न्यू सोची थी दूसरी बहू आ जाएगी, उसके बालक हो जाएंगे, पर मन्ने के बेरा, मेरे तै भी बड़े धोखेबाज खड़े हैं आड़े। राम राम दोस्तों। माँ ठीक कह है कि भाई दूसरी बहू आ जाएगी, बालक हो जाएंगे, घर की वंशवेल चाल जाएगी, लेकिन जो ऊपर वाले मंजूर है ना, वो ही होगा भाई। चाहे कितने धोखा कर ल्यो, चाहे मैं झूठ बोल ल्यूँ, चाहे कुंडू पीसा के चक्कर में धोखा कर ल्यो, अर चाहे किसे की जिंदगी खराब कर ल्यो, क्योंकि इतना ही हो सका है, कोई बेकसूर शरीफ आदमी की जिंदगी खराब कर सका धोखे करणिया, लेकिन आपकी जो जिंदगी है ना, उसमें जो भगवान ने चाहे ना, उस तै एक दाना ही फालतू नहीं ले सकता। औलाद तो भाई बहुत बड़ी चीज़ है। बाकी जो हमें दिखाई है, वो तो तम समझ गए होगे, हम के दिखाना चाहते थे। किसे की आत्मा सताओगे तो वा उल्टी आके पड़ेगी। बिल्कुल, आत्मा सताओड़ी बहुत बुरी हो भाई, और गरीब आदमी के आए तो बहुत तकड़ी हो है। तो हम तो यह कहो हाँ भाई, जितना हो उतना में सब्र करो। जय हरियाणा, जय भारत।